पवित्र तो भूमी पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। आपण ये भारत देशेर माई जन्म दिने पेले भाग्यवान छा। MBBS doctor Krishna Rathod, रेवळ बारडकाई, अमराबाद तांडा, हमारे वो राठोड साहेब एवढीती MBBS वजी, MD वेताणी वजी, काहीतरी सर्जन वेणू, ओर तर्फेती 21 रुपया सप्रेम भेट तरी शिवादास भजनी मंडळ, धन्यवाद। अंबादास, वा। ए भारत देशेर माई मनक्या जन्म लेवाळो वा, वा, वा। भाग्यवान। हा। काई मोहन? आगाऊ देशेर माई काही काही देश बी आहे। वा। ओ देशेर माई केती नातो छेई, गोतो छेई, रेणो छेई, जाणो छेई, बोलणो छेई, कोनी के? हा। बरोबर? हा। तब हम ओर माईती जर दिटे तो आपलो महाराष्ट्र 29 राज्य माईती भारतेर माईरो एक महाराष्ट्र ही खाली तीर्थक्षेत्रेरो धाम छ। वा। तम हम घणे पुण्यवान छा। मन वोतेती वजी जर दिटे, हा। आपणे भोकर तालुका मुदखेड मतदार संघेर माईती वजी भाग्यवान छा। वा, वा, वा। कोनी की? बरोबर छ। हा। का म कुचू, म केरो हायू कोनी, म मार पणेती कोनी केरो, आतेती भोकरेर पर क्यालन वलाडो कोनी, अतरा भाग्यवान तम छो। वा। बरोबर छ के? हा, तमार कन केळार झाड दिकाय, हा। तमार कन आंबार झाड दिकाय, तमार कन साटा दिकाय, वा। हमेन साटा मोल लेन खाणू लागिये भा। कोनी के? हा। अतरा भाग्यवान छा। नी महाराज, बरोबर छ नी? का खोटो करू छु? हा विनोदेर भाग छ, करताणी केर छ। संत मिलन को जाई हेता जमाय अभिमान, एक एक पाऊल धरी कोटी यज्ञ समानी। संत मिलनेर जागा छ। ए संत मिलनेर ऊपर तम हम ए जागे पर आवगे छा। आज दुःखेर वार्ता छ। वाह। आज राठोड परिवारे पर दुःख वेगो, दुःखेरो डोंगर कोसळो, दुःखेर माईती सुख मनारी वे तो भगवंतेरो नामकरण गीतार माईती भगवान को। वाह। सर्वापरी उत्तम साधन करी माझे नाम स्मरण, चेष्टा नको करू मना अनेक ठायी परता। अंबादास, वाह। अटारोच काही तोन? कोनी, कोनी, अटारोच। अटारोच। हा, चालेल। करतानी ओ कृष्ण भगवान अर्जुनेन केलागो, अर्जुन दुःख मानेर छेनी केलागो। हा। करतानी आज बी ओ उपदेशेर माईती माध्यमे माईती थोडकी वातेर माई केर छ, टाइम थोडा छ। हा। करतानी तमना ओ ईश्वर चरणी एक प्रार्थना करू छु। हमारे माता माऊली एम याता ये मूर्त लोकुर माईती स्वर्ग लोकुर माई यायचं, जेन एम येता चुकातानी अंबरपुरी माई जागा मळणो ईश्वर चरणी प्रार्थना। आता दिटे तो हो नऊ दरवाजे खुल्लम खुल्ला, दसवीं का बंदा ताला, वो फसल की जागा रे भाई, ये काया की रेल चलाई। वाह। बरोबर, जू मारी याडी, ई हमारे मामीश्री खरोखर दिटे तो, वाह, वाह, 10 बालबच्चा जन्म दिनी। हाव। जेन 10 किरिया केतो आवच, वाह, वाह। जेन 10 द्वार केतो आवच, जेन पाच बेटा आणि पाच बेटी, अतरा भाग्यरो ई परिवार छ। जेर माई तो ईश्वर चरणी एक प्रार्थना करू छु, प्रभु हमारे जो को पंचक्रोशी माईर छे लोक, ओ ईश्वर चरणी एक प्रार्थना करा, माता माऊली एम यातना चुकतानी अंबरपुरी माई जागा मळणो, जेर परिवारेन दुःखेर माईती सुख